दोस्तों, हमन एक फिल्म बनाए हन। फिल्म के नाम हवय मोही डारे 2, जेन रिलीज होवत हे अवइया 22 अगस्त। एकरे सेती 22 अगस्त हमर बर बहुत ज्यादा खास, बहुत ज्यादा स्पेशल हो गए हवय। वैसे आप मन ला एक बात मैं ह बताना चाहत हूँ कि अगर आप मन ला पारिवारिक ड्रामा पसंद हे, त आप मन बर मोही डारे बहुत खास फिल्म बनने वाला है। और अगर आप मन ला कॉमेडी पसंद हे, तभो आप मन बर मोही डारे 2 बहुत ही स्पेशल फिल्म बनने वाली है। और अगर कहूँ आप मन ला एक्शन पसंद हे, तभो ये मान के चलो कि मोही डारे 2 आप मन बर एक बहुत खास फिल्म बनने वाली है। हाँ दोस्तों, हमन बहुत ज्यादा दिल से, मेहनत से और पूरा ईमानदारी से अपन फिल्म मोही डारे 2 ला बनाए हन। और मैं ये चाहत हूँ, आप मन से निवेदन करत हूँ कि पूरा छत्तीसगढ़ वासी मन ये फिल्म ला अपन पूरे परिवार के साथ में देखव, अपन मया, अपन दुलार, अपन आशीर्वाद ला देवव। सुरता राखे रहिहो, तारीख 22 अगस्त, आपके नजदीकी सिनेमा घर में। जय छत्तीसगढ़, धन्यवाद।